अस्सलाम वालेकुम टाठियो बच्चों उम्मीद छे जे तुह ٲسِو वार वति टाठियो बच्चों पत्मि लटि पर्यो असे पॉलिथीनस मुतलिक की गोडन्युक अमुक इक्तिबास पर्यो असे सफ़ा नंबर 110 सानी कशीर किताब ऊठमि जमूज बापत तो टाठियो बच्चों आज पको अस ब्रोह कुन तो तम ब्रोह दोहराओ अस अख शेर युस अस पत्मि लटि पर्यो सु क्या छ सु अब्दुल अहद आजाद सबन वोनमुत जी यह तिज नज़म तम गो अख शेर ज़ो ओसुख गाट जारुक नूर से लोगुत नार इंसानो करत इंसानियत बदनाम हा बे आर इंसानो यन करो अस पॉलिथीन मुतलिक कथ यमुक वर्ताव दो खत दो दुरुस आलम बापत परेशानी पैदा करान दुरुस यानी गो पूरा आलम बापत ठीक है बच्चों तिज न यह जमीनस मज होचान तो न गलान न मे सत शोपान तो न दजान अस बाजर चीज मूल हेवान बामे सब्जी या सलाद ٲسۍतन या मेव हौजरी या नल पलव ٲسِن यम सारी चीज यमन मुख्तलिफ किस्म कन पॉलिथीन बैगन या लिफाफन मज गर अनान गर वतित यम पॉलिथीन ठेल या लिफाफ नबर दरित दिवान घरों मज नेरन वोल सोरे ोट हुरिमुत खेन चेन पलव जचे शिस्थर खंज प्लास्टिक चीज ते नबर दरित दिवान टाठियो बच्चों तुम थो ख्याल पढ़नस सि लेखन कित हुरुफ ताकि तुम पगह आसानी समझुन चाहे सवालात आसन या सबक आसि तुम गि आसानी तथ मज अच्छा बच्चों तो यम सारी चीज सिवाय प्लास्टिक गलित तो हुजित मेज मज शोपान यम सारी चीज सिवाय प्लास्टिक गलित तो हुजित मेज मज शोपान शिस्तर खंजन खाई लगान अमा पुज पॉलिथीन ठेल यमन आम पट मोम जाम या प्लास्टिक वनान छन गलान या होचान न सहल सहल दजान अगर दजन तेल तुथ दुह पैद करान युस अंद पकिस मज रोजान वाजन जू जन हंद बापत सठा मुजिर रोजन वाजन जू जन हंद बापत सठा मुजिर तो ददार वातनावान युस अंद पकिस मज रोजन वाजन जू जन हंद बापत सठा मुजिर तो ददार वातनावान तिकाज युस पॉलिथीन या मोमजाम मुख्तलिफ खेन चेन कन चीजन हंद बापत इस्तेमाल करान तम लीड बेस्ड कैडमियम नव कीमिया सत बनिमत आसान तो यह हेकु तुम पन्नस साइंस उस्तादस ते पुछित मजीद मालूमात हासिल करने खतर युस सैनिस सेहतस जबरदस्त ददार वातनावान तो अस मुख्तलिफ बेमारियन मज आवरान यह आवरन मतलब क्या गो बेमारी लगन या इंसान मुलवस गसन कुन तकलीफस मज इथे कन यम मोमजाम ठेल कोलन दरियावन मज दरित दिन सत आबस ठुर यवान ठुर यूत कि बल्कि आब रूद गसान तिकाज यमन मोमजाम लिफाफन मज मा आसान साफ साफ चीज यमन मज आसान गंद चीज यमन मज ٲسِتھ नापकी यमन मज हेकान तम चीज ٲسِتھ तम वेस्ट आइटम्स ٲسِتھ यम न अस कुन लगान यम अस निश आसान नाकाबिल इस्तेमाल तम यमन लिफाफन मज लायान दरित और प्रथ कह अत मज मुलवस लकटि पे बड़िस ताम सारी मुलवस अस पज अमि नश एहतियात कर आब बुक करान तो युप तो आब बुक करान तो यिपिच सूरत हाल पौध सपदान यिपिच ठीक यिपिच सूरत हाल पौध सपदान यिथे कन दपान बांग्लादेश चे सहलाब जद इलाका मान मगर तत पॉलिथीन लिफाफ ड्रेनेज निज़ाम तुथ आवर
آورومُت زِ ییٚلہِ تہِ یُپ یِوان چھُ مومجامَن ہُنٛد تھوٚپ چھُ اَتھ بیٚیہِ ہن تباہ کُن بناوان. ٹاٹھیو بچو چھُ سٮ۪ٹھاہ تشویٖشناک کَتھ تۄہہِ آسیو پٔتمہِ لَٹہِ بوٗزمُت تہِ یُس سُہ کَتھ تام مُلکَس منٛز سُہ اکھ ویل مچھلی یَتھ سٕنٛدِس جِسمَس منٛز کۭتیاہ تانۍ ٹَنہٕ ٲسۍ یِم لِفافہٕ ڈَبہٕ وغیرہ سَمیٛامٕتۍ ییٚلہِ سُہ موٗمٕژ ٲس تہٕ تحقیٖق آو کرنہٕ کہِ أمِس ہسا چھِ اَمی سۭتۍ أمۍ سُنٛد موت واقعہ سپدیومُت. تٔمۍ چھُ یورٕ کۄلو نالو مٔنٛزۍ ووتمُت سمندرَس منٛز سُہ سورُے اور سُہ چھُ تٔمۍ سٕنٛدِس شِکمَس منٛز گوٚمُت ییٚمہِ سۭتۍ تٔمِس سُہ موتُک سامنہٕ پیوٚو کَرُن. لہذا پَزِ اَسہِ احتِیاط کَرُن. اَسہِ پَزِ یِم چیٖز تَتھ جایہِ دَفن کَرٕنۍ تَتھ جایہِ دۄبراوٕنۍ ییٚمہِ سۭتۍ نہٕ ماحولَس کانٛہہ تہِ دَدار واتہِ. گۄڈٕ پَزن نہٕ اَسہِ یِم چیٖز اِستعمال کَرنہِ کینٛہہ اَسہِ پَزِ بایکاٹ کَرُن. ٹاٹھیو بچو تہٕ سُہ وق چھُنہٕ دوٗر زِ اگر نَے أسۍ پنٛنِس رِیاستَس منٛز پالیتھیٖن بنٛد کَرنٕکۍ تدبیٖر کَرو تیٚلہِ بَنن یِمَے پالیتھیٖن ییٚتچہِ تباہ کٲری ہٕنٛدِ بٲعث. چھُنہ بچو لہذا اَسہِ پَزِ بالکُل بایکاٹ کَرُن اَمیُک تِکیازِ اَسہِ چھِ پَے اَمہِ بغٲر تہِ چھِ اَسہِ معلوٗمات یہِ کوٗتاہ مُضِر چھُ سانہِ صحتہٕ خٲطرٕ اَمہِ سۭتۍ کوٗتاہ چھُ واتان اَسہِ وقتی طور چھُ اَسہِ فٲیدٕ واتان مگر فٲیدٕ کھۄتہٕ چھِ زیادٕ نۄقصان. لہذا یِم چیٖز کھٔتۍ سۭتۍ فٲیدٕ کھۄتہٕ زیادٕ نۄقصان آسہِ تمیُک اِستعمال نہ کَرنُے چھُ بہتر ییٚمہِ سۭتۍ سون صحت ڈنٛجہِ روزِ. تہٕ فِلحال ہٮ۪مو آز ییٚمہِ جایہِ اِجازت مزیٖد کَتھ باتھ کَرو پگاہ توٚتام دِیِو پنٛنِس زاہد سَرَس اِجازت. اَسَلامُ علیکُم.